नमस्कार। राजद राष्ट्रीय जनता दल में लालू प्रसाद यादव अपन पुत्र के यानी प्रतिपक्ष के जे विधानसभा में जे नेता हथिन तेजस्वी यादव के बहुत पावर देलथिन। आज राष्ट्रीय कार्यकारिणी के बैठक पटना में होली। ओकरा में काफ़ी कुछ संशोधन मने संविधान जे पार्टी के संविधान है ओकरा में संशोधन कयल गेलै और तेजस्वी यादव के और पावरफुल कयल गेलै और उनकर अधिकार प्रायः जे हो गेलै अब लालू प्रसाद यादव यानी राष्ट्रीय अध्यक्ष के बराबर हो गेलै। कहल जा सकै है कि एक कार्यकारी अध्यक्ष के तौर पर अब तेजस्वी यादव सब फैसला ले सकै हथिन। और निश्चित तौर पर अब चूँकि लालू प्रसाद यादव कहलथिन कि बिगुल बज चुका है, मने चुनावी बिगुल जो बिगुल बज चुका है, तो निश्चित तौर पर अब नए सिरे से संगठन के काम बूथ स्तरीय मजबूती और सब तरह के फैसला लेवे के होते, कदम कदम पर कुछ न कुछ फैसला लेवे के होते। पार्टी प्रत्याशी चयन सिंबल देवे के काम जे देवल जा है तो सब काम करे पड़ती। तो वैसे में लालू प्रसाद यादव जी के तबीयत ठीक न रहे तो अब उस तरह से कोई ना कोई एगो के जिम्मेदारी केंद्रीय और राष्ट्रीय अध्यक्ष के तौर पर होबे के चाही। तब आज जे बैठक होलै पटना के मौर्या होटल में, तो ओकरा में यह जे है जिम्मेदारी जे है तेजस्वी यादव के देवल गेलै। और यह निश्चित तौर पर है कि ओकरा से तेजस्वी यादव अपन पार्टी हित में बहुत कुछ फैसला ले सका हथिन, नए सिरे से संगठन बना सका हथिन। ओकरो में यह भी हलै कि आज प्रदेश अध्यक्ष जगदानंद सिंह ना अयलथिन हल। मने ई बार बार ये सवाल कयल गेलै कि जगदानंद सिंह जब प्रदेश अध्यक्ष हथिन उ ना अयलथिन हल। और पिछले कुछ दिन से उनका लग रहा हल कि जगदानंद बाबू कहीं ना कहीं नाराज चल रहलथिन पार्टी में या कुछ बात के लेकर के। और हो सकै तबीयत भी जिस तरह से बतावल गेलै कि तबीयत खराब हलै जगदानंद सिंह के तऽ नहि अयलथिन। तो निश्चित तौर पर हो सकै उम्र भी है, उस तरह से लगातार वर्षों से प्रदेश अध्यक्ष हथिन। तो उनकर जगह पर अब कहल जा रहा है कि कुछ दिन पहले ही जे मंगनी लाल मंडल जे हथिन उनका प्रदेश अध्यक्ष बनावल जा सकै है। सदस्यता ले लेलथिन है तेजस्वी यादव, सदस्यता दे लेलथिन हल पार्टी में मने कल परसों ही, तो उनका बनावल जा सकै है प्रदेश अध्यक्ष। हो सकै यही चलते उनका मंगनी लाल मंडल जी के लावल के गेलथिन है, नीतीश कुमार के छोड़ के गेलथिन है। नीतीश कुमार से संभव है कि नाराज होथिन तब ये छोड़ के गेलथिन है राजद में। तब ओकरा लेकर के अब हो सकै है कि जे जगदानंद बाबू के कोई ना कोई तबीयत खराब के आधार पर या फिर उस तरह से सक्रिय न होबे के आधार पर उनका कहल जैतै कि साइड हो जाए या उनका वो अपने खुद इस्तीफा दे देथिन। वो हो अंदर अंदर हो सका है कि छोड़ देथिन। उनका जैसन के मन भी ऐसा हली कोई संकेत दे भी रहलथिन हन जगदानंद सिंह कि अब वो इस तरह से जो है कहीं ना कहीं वो अलग होना चाहते हैं। इस तरह से कहीं कोई बात हली संकेत में इस तरह से उन पर हली कि जे या कोई दबाव भी हो सका है। इस तरह से सकना चुनाव भी हार गेल हल पार्टी, जैसे 4 गो जो उपचुनाव विधानसभा होलै हल तो उस तरह से जीत न मिलले हल। तो कई तरह की बात ही प्रदेश अध्यक्ष के एगो बहुत बड़ी जिम्मेदारी होबै है। जैसे आज जिम्मेदारी देवल गेली तेजस्वी यादव के बहुत बड़ी कि एकदम राष्ट्रीय अध्यक्ष के समकक्ष उनकर पावर हो गेलै सब फैसला लेवे के। तो ओकरा में है कि जे अब प्रदेश अध्यक्ष के भी तो कोई अधिकार और कोई दायित्व होबै, कोई जिम्मेदारी होबै कि 4 गो विधानसभा चुनाव होलै तो ओकरा में एको गो जीत होबे के चाहली, 2 गो जीत होबे न होली तो निश्चित तौर पर ओकर भी नैतिक कोई जिम्मेदारी होबै है। और ओकरा देखे के चाही कि जे तो ओकरा से वो नीतीश तौर पर वो कुछ न कुछ हतोत्साहित होथिन या निराश होथिन या उनको लगलै कि जे उस तरह से काम जे करे के चाही न हो रहा है। तो आज तेजस्वी यादव के एक ढंग से हो गेलै। और मीसा भारती वो कहबो कलथिन कि राष्ट्रीय अध्यक्ष तो लालू प्रसाद यादव जी ही हैं, लेकिन उनके समकक्ष माने उनको अधिकार देने के लिए संविधान में जो है पार्टी संविधान में संशोधन किया गया कि उनके समकक्ष वो अधिक फैसले और अधिकार लेने के लिए, चूँकि मुख्यमंत्री के प्रत्याशी के तौर पर हैं पार्टी की तरफ से, तो इतना कुछ उनको अधिकार तो मिलना ही चाहिए। राष्ट्रीय अध्यक्ष तो चूँकि लालू प्रसाद हैं तो वही रहेंगे, लेकिन पिता पिता होता है, पुत्र पुत्र होता है, पुत्र प्रधानमंत्री भी हो जाए तो वो पुत्र ही कहलैते। तो वो सही कह रहलथिन हल एक जे अपन देश और समाज में एक व्यवस्था है कि पिता के जगह तो पुत्र न ले सकै चाहे वो कितनो बड़ा पद पर हो जाए। तो इस तरह से परिवर्तन आज कहल जा सको कि निश्चित तौर पर अब वो एक तरह से एनडीए घटक दल, एनडीए के जे घटक दल है ओकरा तेजस्वी यादव अच्छा से टक्कर दे सका हथिन। जहाँ कहीं उनका लगती कि जब फैसला लेवे के है तो निश्चित तौर पर सिंबल देवे से लेकर के पार्टी प्रत्याशी तक में उनकर अब सब अधिकार चलते और निश्चित तौर पर उनकर जो काफ़ी कुछ फ्री हैंड दे देवल गेलै हे, स्वतंत्र होकर के वो काम कर सकथिन तेजस्वी यादव। पहले से भी प्रतिपक्ष के नेता हथिन तो बड़ी जिम्मेदारी तो उनकर उनका साथ है ही, 2 बार डिप्टी सीएम भी रहलथिन हेँ 17 में और फिर इधर भी रहलथिन हेँ। तो एकर मतलब कि जिम्मेदारी तो समझ ही रहलथिन हेँ और सरकार के भी अनुभव उनका पास 2 बार लगभग सरकार में डिप्टी सीएम के रह के अनुभव मिलले है, तो ये भी तो छोटी बात ना है। सब तो जिम्मेदारी ओकर बाद जे प्रतिपक्ष के नेता हथिन पार्टी में लगातार कुछ न कुछ जो है सहमति से राष्ट्रीय अध्यक्ष की सहमति से भी पार्टी में काम कर ही रहलथिन हेँ। पार्टी चलावे प्रत्याशी के चयन में भी उनकर अहम भूमिका रहलै हल। तो कुल मिला करके तेजस्वी यादव के काफ़ी कुछ दायित्व अधिकार जिम्मेदारी देवल गेलै हे। निश्चित तौर पर उनकर बड़ा भाई तेज प्रताप यादव भी कुछ न कुछ उनका सहयोग करथिन। पहले ही कहलथिन हल कि हम सारथी के रूप में हैं, मेरा छोटा भाई अर्जुन है, मैं कृष्ण की भूमिका में हूँ, तो मुख्यमंत्री बनाना एक ये है। और लगातार जो है पार्टी के मजबूती लगी तेजस्वी यादव यात्रा भी कर रहलथिन हेँ, संवाद यात्रा जो है कार्यकर्ताओं के साथ, तो वो भी लगभग कुछ जिले अभी और बाकी। मैया बहन योजना इस तरह से भी एक प्रोग्राम है, मैया बहन योजना, फिर वो सुरक्षा योजना, इस तरह से देवे के भी बात है। खासकर जो योजना उनकर बनावल जा रहा है कि मैया बहन योजना, फिर जो है सुरक्षा, माने ये सब जो है वो युवाओं के और तमाम, और सरकार भी जो है सरोकार के वाली सरकार होती, माने सिर्फ सत्ता परिवर्तन न, सरोकार वाली सरकार माने बनावे की योजना है। अगर उनका उतना सीट मिल जाए ये चुनाव में जो होवे वाला है यही साल अक्टूबर नवंबर के आस, तो निश्चित तौर पर तेजस्वी यादव के ओकरा में काफ़ी कुछ माने लग रहा है कि काफ़ी कुछ पानी बिजली के लेकर भी कह रहे थे 200 यूनिट बिजली उजली फ्री देवे के बाद, तो काफ़ी कुछ माने यूँ कहल जा रहा सका है कि जिस तरह से चीज़ें चल रही है, जैसे झारखंड में चल रहा मैया सम्मान योजना, यहाँ हो गई कि मैया बहन सम्मान योजना हो गई है, ओकरा में जुड़ गए है। इसी तरह से और भी योजना है सुरक्षा के लेकर के, सामाजिक सुरक्षा के लेकर के भी एक स्कीम देवे के बात है। नौकरी के लेकर के तेजस्वी यादव कहीं रहते नहीं, काफ़ी कुछ नौकरी को लेकर काम करेंगे, तो ये सब तो है ही। लेकिन लग रहा है कि जे चुनावी चूँकि सबके लिए टर्निंग पॉइंट है, उधर नीतीश कुमार के भी पिछले ही बार कहते हल कि 2020 में कि उनका लास्ट है, लेकिन अब फिर से उनके नेतृत्व में 2025 के चुनाव लड़े के तैयारी हो रही है। ओकरा में सब दल उनके जितना घटक दल है सब साथ में हथिन, तो नीतीश कुमार भी एक तरफ से कम 5 साल के लिए और उनका हाथ में बागडोर रह सके है अगर सत्ता में आवा हथिन तो। और तो ये सब तो लग रहा है कि इंडिया ब्लॉक में भी जिस तरह से चीज़ें सब चल रही है, राहुल गांधी और तेजस्वी यादव के भी मुलाकात के भी बात है। आज राहुल गांधी शहर में हलथिन, पटना अयलथिन हल, संविधान रक्षा सम्मेलन में बापू सभागार में हली, गांधी मैदान बापू सभागार में, तो ओकरा में काफ़ी भीड़ होली, तो वो भी मुलाकात उलाकात मानल जा रहा बड़ी बड़ी अहम होले है। और खास करके बिहार में जो है इंडी गठबंधन कैसे बचावल जाओ, जिस तरह से दिल्ली में अरविंद केजरीवाल के साथ टूट गए है, तो तेजस्वी यादव अब देखो माने बहुत पावरफुल हो गए पार्टी में, कैसन उनकर डिसीजन रहा है। नमस्कार।